चैन जो नौकर चैन जो शाइक आया ओ चैन जो खादिम चैन जो नौकर चैन जो शाइक आया गुलाम नबी की गलत कबो कब छो मुनाफिक आया गुलाम नबी की गलत कबो कब छो मुनाफिक आया ओ असांजी नजर साईं जे यारन में आ साईं मुझो किया चैन यारन में आ आला हज़रत छा फरमाया ता अहले सुन्नत का है बेड़ा पार असहाबे रसूल सुभान अल्लाह तवाजे सुभान अल्लाह नथा कयो त मां इहो समझा शायद तवा थकजी विया हो अहले सुन्नत का है बेड़ा पार असहाबे रसूल नज्म है और नाव है इतरत रसूलुल्लाह की खुदा जो कसम असा रसूलुल्लाह जी चैन यार इंसान भी प्यार करने वाला बंदर का गुलाम तन पाक के शान के बिल्कुल शेर कयो असा हार जी नायो जो रसूलुल्लाह जे बच्चन जो शान लगायो न को असा राफजी आयो जो असा रसूलुल्लाह जे साहबन जे दामन मा हथ बिल्कुल कढी छडियो न न न असा जो रसूलुल्लाह जे चैन यारन जे दामन में हथा मुस्तफा जे पंतर पाक जे दामन में अल्लाह अल्लाह नबी का घराना ये घराना बड़ा अलवरा है अल्लाह अल्लाह नबी का घराना ये घराना बड़ा अलवरा है इसमें हसनैन है फातिमा है इस घराने में मुश्किल कुशा है मुझो त इहो अकीदो आहे कहा मी हशर में मुझो ऐ हैदर अली अलिया रात जो टेमा हबीब करीम असली गाल करो मोहब्बत जी छाजी इश्क जी भला इतनी गाल इश्क जी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो गुलाम हजरत बिलाल हबशी असा 2004 में शाम व्यासी दिमशक में बाप सगीर वडो मुकाम उन मुकाम में रसूलुल्लाह जाके त्रा सहाबी दफन आए नबी पाक जो घर वाली उम्मुल मोमिनीन बीबी उम्मे हबीबा उम्मुल मोमिनीन बीबी उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हुमा उन नबी सही के पिंड घर वाले जो ते ने मुकाम जनाजा फिलहाल अच्छे जे कब्र ते यासीन अल्लाह मुस्तफा जो मोहब्बत से सुना तो जब नबी सही दुनिया में पर्दो मटियो ये रोंदे रोंदे शाम पहुंचो किथे पहुंचो मानो चयो ओ बिलाल बुधात तू शाम जे बाजार में कंजे लाथो रुई ए अखिर मा जब छो थो हारी के तो सारी के तो याद करी अल्लाह जी ने वादी की तर्जुमानी की
अजीजो दोस्तों कही ता उमर दा मुझा मारू छाखो वयड़ा रुसी उमर अदा मुझा मारू छाखो वयड़ा रुसी छाखो वयड़ा रुसी परदेसी उमर यदा मुझा मारू छाखो वयड़ा रुसी सांगी सफर सांगी सफर ते हलिया छाखो छागछनी समझो अब आए समझ के सांगी सफर ते हलिया छाखो छागछनी कलम कज़ा जे कोटन में थियरस के दुगनी कलम कज़ा जे कोटन में थियरस के दुगनी रोंदे रात निहाए रोंदे गाठा जाओ ना रोंदे रात निहाए रोंदे रात देवा त्यागी क्यों तब पातो कुसीर मरादा मुझा मारू वड़ा चाको बजड़ा सी मारू के मारू का कम करो स्त्री हुजूर विश्व आए तुझे इश्क जनिया आए मुखे मिठी बोली तुझे इश्क जनिया मुखे मिठी बोली उमर मुँह पर मुयजा ओ सच्चा कर का सवली तुझे इश्क जनिया जी मल विसाल थी कहीं तो घरवारी बेचारी चपड़ा कभी रोन लगी घरवारी चयो बाबा हर बाहु रोई चई नहीं कहिड़ी जुल्म जी ॻाल्हि आहे जो आउं दुहागन पई पंजा छो त मुंहिंजो सुहाग खां जुदा हज़रत बिलाल हबशी चयो त मुंहिंजी घरवारी तूं भली रो पर मां ॾाढो ख़ुशि आहियां मां तर बाबू माना मां ख़ुशि थो थिया छो त रसूलुल्लाह जी ज़ियारत कंदे केतिरा ॾींहं गुज़री विया मां क़बर में पुॼंदुसि त मुंहिंजो मदीने वारो मूंखे हुते ॾींदार अज़ीज़ मूंखे दफ़न करे विया अज़ीज़ मूंखे दफ़न करे विया त मूं वटि हुज़ूर ईंदो हिननि लताड़े फिटी कयो हिननि लताड़े फिटी कयो हुन सिमूं खयो आ ज़रूर ईंदो हज़रत बिलाल जे कब्र ते वियासीं असां सां तक़रीबन 50 माण्हू गॾु हुआ पर वो मुबारक एॾो वॾो कोन हो ॿियो बि कब्रूं हुयूं पर केतिरा माण्हू जेतिरा ठही सघियासीं ख़ुदा जो कसम माण्हू हज़रत बिलाल हबशी जी कब्र खे भाकुर पाए रोई चवनि पिया ओ मुंहिंजा मौला हज़रत बिलाल हबशी जे दिल में जेको मुस्तफ़ा जो इश्क हो उन मां ज़र्र असां अल्लाह उहा सोच गदास उहा मोहब्बत उहो इश्क उहो कुर्ब तुंहिंजे असांजे दिल में पैदा थिए मूं अर्ज़ पियो थिए कयो त रसूलुल्लाह जो सहाबी खजनि जे बाग में आयो आयतुल कुर्सी जी ॻाल्हि पे कयम खजनि जे बाग में आयो चई त खजीअ में हींअर खड़को थियो
नजर कयाई त खड़के करण वारो नजर कोन आयो वरी बि खजीअ में खड़को टी खजीअ में पंहिंजो सॼो बाग वॼी वियो दिल में सोचाई तई खड़के करण वारो केरु आवाज करण वारो केरु छाती अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल कय्यूम ला ताखुदुहु सिनतुम वला नौम इस ताईं पढ़ाई त हिकिड़ी शइ खजीअ मां हेठि ज़मीन ते अचे गिरी उन जे जिस्म ते कुते वांगुरु वार हुया उन जो जिस्म भी नजर पियो अचे अल्लाह जे नबीअ जे सहाबीअ फरमायो जिन हुई भूत हुई कहिड़ी मुसीबत आवाज ॾिनाई त मां जिन आहियां ओ फलाणे इलाइक़े जो आहियां असांजे इलाइक़े में बुखार अची वियो आहे मूं सोचो त मां वञी तुंहिंजे बाग मां खजी खावां पर तो त अहिड़ी सूरत पढ़ी जो मां मजबूर थी वियुसि जी भला इहो ॿुधा त तोखे खजीअ में एॾी वॾी ताक़त वारो मां हिकिड़ी खजीअ वटि पहुचां थो त हिन खजनि में कड़को करे वञी ॿुधाए त तोखे कहिड़ी ताक़त ज़मीन ॾियां थो जी ख़ुदा जो कसम जेका तो आयतुल कुर्सी पढ़ी उन में एॾी वॾी ताक़त आहे तॾहिं तो क़ुरान जी आयतुल कुर्सी जेका इस्मे आज़म आहे जॾहिं तो तिलावत कई त मुंहिंजा हथियार सभु फिटा कयव कुझु बि कोन बचियो ताक़त कुवत कान बची मूंखे ज़मीन ते नबी साईं त शान वारो मुस्तफा जो क़ुरान में शान आयतुल कुर्सी में शान वारी उम्मत में शान वारी रात जो टाइम हबीब करीम बीबी उम्मुल मोमिनीन बीबी मैमूना जे घर में आया हुजूर जन तिलावत करे सुनी मूं पे अर्ज़ कयो त नबी छा खे चइबो आहे इन ते या ॻाल्हि थे कयनि त नबी उनखे चइबो आहे जेको उम्मत जे हाल खां बाख़बर हुजे छा हुजे बाख़बर हुजे माना उनखे ख़बर हुजे अल्लाह जा प्यारा रसूल रात जे टाइम में मुंहिंजा महबूब सुम्ही पिया आराम कयूं अधु राति गुज़रियो आहे मुस्तफा निंड खां उथिया पिटाई फरमाए तो चोर सदाई पान खे त उथ आधी राति हर काट खजाने के उठी पोई राति वो अगे खातिर घात पतो विञाए छॾते जो वो चोर न तो ग़रीबन जा लोढ़ा लॻाए वो चोर न तो मिस्कीन ज़ालिम ढंग लॻाए ग़रीबन जे घर मां चोरी करे वञी उहो चोर न पर उहो चोर थी जे चोर सदाई पाण खे त उथ आधी राति हर काट खज़ाने खे उथी पोइ राति अॻे खां प्रभात पतो विञाए छॾे अल्लाह जा प्यारा नबी पुछा हिते पंजाबी शायर जो शेर चयो आहे त पिछली ते रहमत रखदी करे बुलंद आवाज त माफी मंगन वाला कारण खुलाए दरवाजा मुझा महबूब करीम पंहिंजे वुज़ू करण वारी जाइ में हबीब करीम वुज़ू पिया फरमाए महबूब करीम जी घरवारी असां मोमिनन जी मां अम्मा बीबी मैमूना फरमाए थी त मूं कन जो लगायो त मुंहिंजा महबूब पिया फरमाए त लब्बैक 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 नुसरत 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 ॾाढा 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 सुभान अल्लाह अजीजो दोस्तों हबीब करीम जा प्यारा गुलामो महबूब करीम लब्बैक नुसरत चयो बीबी साहबा चयो अल्लाह जा रसूल जिते वुज़ू पिया कनि उते हाणे आखिर जो टाइम केरु हो नबी साईं जन कैसा ॻाल्हाया
हबीब करीम अचन त पुछां थी महबूब करीम वुजू करण खां बाद में जॾहिं मोटी आया तो मोमिनीन बीबी साहिबा करे कि या रसूल अल्लाह अवां वुजू करण वारी जाइ ते कंखे पे थे चयो त लब्बैक टे भेरा नुसरत टे भेरा लब्बैक माना हाज़िर आया ऐं नुसरत माना तुंहिंजी मदद कई वई जी तुंहिंजी मदद कई वई या रसूल अल्लाह ॿुधायो त तव्हां कैसा पे थी ॻाल्हायो हबीबन फरमायो त ओ बीबी साहिबा मां मदीने शरीफ में आया हिकिड़ो मुंहिंजो गुलाम मक्के मां खबर अथव त मक्को ऐं मदीनो केतिरो मुफ़ासिलो पंधु परे आहे हाँ सही 450 किलोमीटर घणा 450 किलोमीटर पंधु महबूब फरमायो त मुंहिंजो हिकिड़ो गुलाम उनजो किताब न अमर बिन साबित नालो लिखियो आहे उन मुंहिंजे गुलाम खे काफ़रन बंद कयो आहे काफ़र कदी कोठीअ में रखियो आहे काफ़र हलिया विया चौकीदारन खे निंड अची वई उन आधी रात मां महबूब करीम खे सदा कया मूं चयोमांसि जा गुलाम लब्बैक जीर चवां मां हाज़िर आहियां तुंहिंजी मदद कई वई मौल फरमायो त मां पंहिंजे गुलाम खे लब्बैक नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीम नारे हैदरी तुझो पीर मुझो पीर फरमाया सुन्नत अज़ीज़ो दोस्तों नबी उनखे चइबो आहे जेको पंहिंजे उम्मत खां बाख़बर अब अमेरिका खे ख़बर पए थी त फलानी जाइ ते दहशतगर्द आहिनि फलानी जाइ ते तालिबान आहिनि फलानी जाइ ते दहशतगर्द आहिनि ओ मुंहिंजे हबीबन करीबन सां प्यार करण वारा मुस्तफ़ा जो इल्मु अञा अॻिते हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो पोइ दुआ करूं ओ मुंहिंजे हबीबन सां प्यार करण वारा الذين يتبعون الرسول النبي الأمي الذي يجدونه مكتوبا عندهم في التوراة والإنجيل तौरात ऐं इंजील में उहे मुस्तफ़ा जो ज़िक्र लहदा लिखियल ॾिसंदा मकतूब जेको आहे लिखियल खे कतब यक्तुब जो बाबा हबीबन सां प्यार करण उम्मीअ जे लफ़्ज़ ते मूं कोन ॻाल्हायो नबी साईं जी तारीख़ तौरात में कीअं इंजील में कीअं छो त कुझु दोस्त चवनि था त अल्लाह जे नबीअ खे 40 सालनि ताईं इहा बि ख़बर कान हुई त को आउं नबी आहियां हालात अल्लाह जे नबीअ जी तारीख़ तौरात में बि लिखियल आहे इंजील में बि लिखियल आहे तफ़सीर इब्ने कसीर इन आयत जे हेठां हिकिड़ो ज़बरदस्त वाक़ियो लिखियो आहे जेको ईमान अफ़रोज़ वाक़ियो आहे उन में न को मां शेर पढ़ंदुसि न को आउं केर कंदुसि उहो वाक़ियो ॿुधायां तव्हांजो ईमान पास खुदा जो कसम इन आयत जे हेठां नबी साईं जे गुलाम मुफ़स्सिरन नबी साईं जी उम्मत जो शान हज़रत मूसा ते तौरात तिलावत कयो मुंहिंजा मौला ये उम्मत हिकिड़ी ॾिठी अथई हिकिड़ी क़ौम तुंहिंजे तौरात में जेको तुंहिंजो पाक किताब आहे उन में हिकिड़ी क़ौम ॾिठी अथई जेके क़ुरान शरीफ़ जी तिलावत कंदा क़ुरान जे तिलावत करण सां हिकिड़े लफ़्ज़ पढ़ण सां 10 गुनाह माफ़ थींदा 10 दर्जा बुलंद थींदा 10 नेकियूं लिखियूं मुंहिंजा मौला इहा बड़ा उम्मत मूसा के उम्मत करे दे अल्लाह से फरमाया त या मूसा ला तुकल्लिमनी वला तसअलनी हाज़ी मिन उम्मत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ मूसा इन उम्मत का सवाल न जाया उम्मत मुझे मदीने वाले वोट दी उम्मत मदीने वाले वोट दी उम्मत
वरी हज़रत मूसा सलाम मुझा मौला ये हिकिड़ी क़ौम लिखी पई आहे जेके बैतुल्लाह जो हज कंदा, मिना मुज़दलिफ़े अरफात के भेटींदा, मक्को मदीनो ॾिसंदा, मोटी ईंदा त तूं उन्हनि खे इहे पाक कंदे ॼण हू माउ जे पेटां हींअर ॼावान। मुंहिंजा मौला ताला इहा मूंखे उम्मत करे ॾे। रब फरमायो इहा उम्मत मुंहिंजे मदीने वारे को। रब्बा तव्हांखे छा चए? वो फ़क़ीर हो, ख़ासि के फ़क़ीर हो, बरोच हो, पंजाबी फ़क़ीर हो, केरु बि आहियो, पर मां तव्हांखां पुछां थो मुस्तफ़ा जो शान कंहिंजो शान आहे ऐं हुज़ूर जे सदके तव्हांजो शान आहे। अबा हंज पखी ॾिठो अथव? हंज पखी तमामु वॾे शान ऐं मान वारो, पर असां वरी हंज पखीअ वारे दर्जे के बीहंदड़ पाण खे बगल खां परे परे छॾियो। अज़ीज़ो दोस्तों, तफ़सीर इब्ने कसीर में अल्लज़ीन यत्तबिऊन रसूलन नबियल उम्मी अल्लज़ी यजदूनहु मक्तूबन इंदहुम फित तौरात। उन जे हेठां हिकिड़ो वाक़ियो लिखियो आहे त नबी साईं जो हिकिड़ो सहाबी, उन जो नालो हज़रत हिशाम। नबी से फरमायो ओ मुझा प्यारा सहाबी, के सहाबी के गॾु वटि ई मां हिकिड़ो ख़त तोखे थो ॾियां जेको शाम जे बादशाह ऐं रूम जे बादशाह खे उहो ख़त ई थो ॾियां। अज़ीज़ो दोस्तों, रसूलुल्लाह जो प्यारो सहाबी नबी पाक जो ख़त मुबारक खणी नबी साईं जो शान कीअं तौरात ऐं इंजील में आहे तवज्जो कयो। नबी साईं जो सहाबी जॾहिं शाम पहुतो, तफ़सीर लिखियो आहे त शाम जो शहर दिमशक जो इलाइक़ो उनखे होता ऐं कोई तोते सां होता जो शहर बि चवंदा आहिनि। रसूलुल्लाह जो सहाबी जॾहिं उन बादशाह जे दरबार वटि पहुतो, बादशाह पंहिंजो हिकिड़ो एर्ची मोकिलियो त वञी इहे अजनबी माण्हू नज़र अचनि था, उन्हनि खां पुछ बाहर आयो, रसूलुल्लाह जे सहाबन सां ॻाल्हाए। नबी पाक जे सहाबन फरमायो त अल्लाह जे आख़िरी रसूल मदीने वारे मुहम्मद करीम ही ख़त ॾिनो आहे जेको हिन शाम जे बादशाह खे बि ॾियणो आहे, रूम जे बादशाह खे बि ॾियणो आहे। चयाईं त मूंसां ॻाल्हायो, मूंखे ख़त ॾियो। नबी जे सहाबन फरमायो त अल्लाह जे रसूल जा सहाबी आहियूं, असीं एर्चीअ सां न ॻाल्हाईंदासीं, ख़ुदि बादशाह सां ॻाल्हाईंदासीं। बादशाह खे वठी अचो। नबी साईं जा सहाबी उते जो पहुता, बादशाह खे कारा कपिड़ा पातल हुआ, थोरो कावड़ ऐं गज़ब में हुयो। बादशाह खे रसूलुल्लाह जे सहाबन ख़त ॾिनो, चई त ठीकु आहे, ख़त भली ॾियो, पर इहा ख़बर अथव त इन कारा कपिड़ा छो पाता? अल्लाह जे नबी जे सहाब ने फरमायो ओ बादशाह सलामत, रब तोखे इज्जत ॾिनी आहे, ख़बर नाहे तो कारा कपिड़ा पाता आहिनि। जी कारा कपिड़ा इन जे लाइ पाता आहिनि त जेसि ताईं मां तव्हांखे हिन बादशाही जे हुदूद खां ॿाहिरि न कढंदुसि, तेसि ताईं आउं चुप करे कोन वेंदुसि। सुभान अल्लाह। नबी से जे साहब ने फरमाया बादशाह होश कर, तख्त ते वेठो है, तू भी इंसान है, असी भी इंसान हो। अल्लाह तो के बादशाही दुनिया से करे फकीर गरीब हो, पर तोखे इहा ख़बर आहे त तुंहिंजे हिन सरज़मीन ते चंद ॾींहं खां पोइ असांजा कदम लॻंदा। तोड़ जो मुंहुं फिरी वियो कि इहो कीअं? जी त असांखे आख़िरी अल्लाह जे प्यारे रसूल मदीने वारे घोट ख़बर ॾिनी आहे त वीचारे जा वाइस भरा थी विया। पंहिंजे ग़ुलाम खे चई हिननि खे वठी रूम जे बादशाह ने हल, हू ताईं वठी करे उते पहुता। बादशाह उहो मथे वेठो हुयो ऐं दरीअ खां सॼो कुझु ॾिठाई वेठे। नबीअ जा सहाबी जेॾी महिल उन जे तख़्त जे हिकिड़े पाए वटि पहुता त हुननि चयो सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। जॾहिं नबी साईं जे सहाबनि ईअं कयो त बादशाह जी दरबार ईअं पई मिले जीअं अॼु ज़िलज़िले में नवाब छा पई मिले।
पर अञा वधीक किताबनि मिसाल ॾिनो आहे त जीअं वण जी टाली उनखे हवा लोलींदी आहे, उनजी दरबार ईअं पई हुजे। बादशाह माण्हू मोकिलियो त ख़ुदा जे वास्ते इन्हनि खे चओ त ही वॾी क़ीमती ठहियल आहे, हिन ते करोड़े रुपया ख़र्च आया आहिनि, हिते सदियूं साल कमु हलियो आहे, ईअं न थिए जो तव्हां एॾो वॾो कलमो पढ़ो त मुंहिंजी दरबार रही पयो। ख़ैर रसूलुल्लाह जा सहाबी अंदर पहुता। बादशाह जो ख़बर ॾे रसूलुल्लाह जे सहाबी नबी साईं जो ख़त हूंदो। उन ख़त पढ़ियो, ख़त पंहिंजे अखियुनि ते रखियाईं, ॾाढा इनाम ऐं इकराम कयईं, इज़त कयईं। ॿ टे ॾींहं उन्हनि खे उते तरसाईं। ॿ टे ॾींहं जे तरसाइण खां बाद में उन बादशाह चयो त रसूलुल्लाह जे सहाबनि खे वठी अचो। रसूलुल्लाह जा सहाबी पहुता, हिकिड़ी अहिड़े कमरे में उन्हनि खे वठी वियो जेको सॼो सोन सां भरियल हुयो। बादशाह जी हिकिड़ी चाबी हुई, उहा पाण चाबी लॻाए हिकिड़ो कारो कपिड़ो हरीर जो पट जो कारो कपिड़ो ॿाहिरि खणी आयो, जंहिंते हिकिड़ी तस्वीर छापियल हुई जेका ॾिघी तस्वीर हुई। पिनियूं ऐं कंगूर जो वॾियूं हुयूं, जिस्म उनजे ते वार हुया, सूरत उनजी सुहिणी हुई, विचां उनखे सींग निकितल हुई, मथां पटको ॿधल हुयो। उन बादशाह रसूलुल्लाह जी सहाबनि खे फरमायो सुञाणियो था त कंहिंजी तस्वीर आहे? चयो न। जी हज़रत आदम नबी जी तस्वीर। वरी ॿी तस्वीर खणी आया, उहा तस्वीर उनजे अखियुनि में शोर हुयो, उनजे जिस्म में कावड़ भरियल हुई। चयो त भला हे सुञाणियो था? इन जी हज़रत मूसा जी तस्वीर आहे। ऐं थोरो ॻाल्हि खे ॿुधाए छो त वरी पंहिंजे साल सां सभु खे आराम करणो आहे। मां मतिलब ते अचां, पंहिंजे ग़र्ज़ो क़ाइद ते अचां। वरी अहिड़ी तस्वीर आंदो जेको घोड़े ते सुवार हो, जंहिंजा पेर ऐं जिस्म वॾो हुयो, जंहिंजूं अखियूं ऐं ॾाढी मुबारक सुहिणी हुई। भला हे सुञाणियो? रसूलुल्लाह जे सहाबनि फरमायो त इहो बि कोन था सुञाणियो कि हज़रत सुलेमान नबी आहे जंहिंजी पूरी दुनिया ते बादशाही हुई। चौथे पंजे नंबर ते हिकिड़ो कपिड़ो आंदाओ, हरीर जो कपिड़ो, पट हो सॼो, उन ते रसूलुल्लाह जी तस्वीर हुई। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तस्वीर जो सहाबनि ॾिठी, एतिरा ॾींहं हबीबनि करीमनि खे ॾिठे थी विया हुया, उन्हनि जे अखियुनि में मुस्तफ़ा जी फ़िराक़ पाणी। हिननि जो रुनो त बादशाह बीठो वेही रहियो, वरी उथी बीठो। चई ॿुधायो तव्हां रुनो छो? चई असां रुनो इन करे त तस्वीर असांजे महबूब मदीने वारे घोट जी त तस्वीरूं ॿियूं हलियूं हुयूं, पर मूंखे ख़बर हुई त तव्हां मुहम्मदी आहियो, मुस्तफ़ा जी उम्मत आहियो। रसूलुल्लाह जे सहाबनि ॿियनि नबियनि जूं तस्वीरूं बाक़ाइदा तफ़सील सां लिखियल आहे। नबी साईं जे सहाबनि फरमाया त तस्वीरूं तो किथां? जी बाबा अल्लाह जे नबी हज़रत आदम रब जे दरबार में अर्ज़ कयो, मुंहिंजा मौला जेके मुंहिंजे ज़ुर्रियत मां, मुंहिंजे औलाद मां जेतिरा बि तूं नबी पैदा कंदे, उन्हनि सभिनी नबियनि जूं मिसाली तस्वीरूं आदम खे नसीब कर। अल्लाह जो नबी हो दुआ हुई, अल्लाह साईं जन्नत मां उन्हनि जूं तस्वीरूं ॾिसो जेके जन्नत जे हरीर ऐं पट ते हुयूं। वो हज़रत आदम नबी अल्लाह जो अमर मञे वियो, इहे तस्वीरूं ओ सिज हिकिड़ी किचन, हिकिड़ी कप ऐं तारे जे अंदर जिते सिज पियो लहे, उन्हीअ जाइ ते हज़रत आदम नबी उहे तस्वीरूं छॾियूं। अल्लाह जो प्यारो माण्हू सिकंदर ज़ुल्करनैन, अल्लाह से कुरान में उनजो ज़िक्र कयो आहे, वयसअलूनक अन ज़ुल्करनैन। ज़ुल्करनैन बादशाह जे बारे में रसूलुल्लाह का माण्हू सुवाल था कनि, उन बादशाह जो त सिकंदर ज़ुल्करनैन उहे तस्वीरूं उतां ई हथ कयूं। सिकंदर ज़ुल्करनैन खे अल्लाह से उहा हुकूमत ॾिनी हुई जेको सिज उभरण वारी जाइ ते पहुतो, सिज लहण वारी जाइ ते पहुतो। तो सिक
सिकंदर ज़ुल्करनैन ने ये तस्वीरूं हज़रत दानियाल अलैहिस्सलाम अल्लाह जे नबी के ॾिनियूं उहो असांजे अबंदादन में हो वो ये तस्वीरूं असां वटि इहे हलंदियूं आहियूं नबी साईं जे सहाबन खे चयाईं त यार मुंहिंजी दिलि चवे थी त मां रसूलुल्लाह जो ग़ुलाम बणिजी छा कयां हीअ मुंहिंजी क़ौम आहे ही मुंहिंजा माइट आहिनि मूंसां चावड़जी पवंदा इन करे ही तोहफ़ा तव्हांखे ॾियां थो ही तोहफ़ा खणी मोटी आया त अल्लाह जा रसूल रब ते हलिया विया हुया हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो दौर हुयो जॾहिं ही उन्हनि वटि पहुता त सिद्दीक़ अकबर फरमायो त अल्लाह जे रसूल इहे सभु असांखे आवाज़ ॾिना मालूम थियो त अल्लाह जे नबी जी तारीफ़ वो क़ुरान में तौरात में मुस्तफ़ा जी तारीफ़ आहे इंजील में मुस्तफ़ा जी तारीफ़ आहे उन सां गॾोगॾु ज़बूर में मदीने वारे खोट जी जेको आहे सो तारीफ़ आहे अर्श ते मुस्तफ़ा जी तारीफ़ आहे ज़मीन ते मुस्तफ़ा जी तारीफ़ आहे कायनात जे ज़रे ज़रे में मुस्तफ़ा जी तारीफ़ आहे मोमिन जे दिल में मुस्तफ़ा जी तारीफ़ अल्लाह साईं उन हबीब करीम जो सच्चो गुलाम करे चाहे ऐं सच्चो गुलाम करे बाहूं ॿधी हिकिड़ो अर्ज़ु कयां थो अल्लाह साईं बेअदबीअ खां बचाए हुज्जत न रख होतन सां तूं पाण में निहार त मुंहिंजे उमर कहिड़ो तूं पाण में निहार त मां केतिरो भलो तूं पाण में निहार मां केॾो निवाज़ी तूं पाण में निहार त मां केतिरो ग़ाज़ी मुजाहिद छा असां बच्चा क़ुर्बान कया वतन क़ुर्बान कयो मिल्कियत रसूलुल्लाह जे नाले तां क़ुर्बान कया त कान कया हुज्जत न रख होतन सां मतां प्री न पंहिंजो लखे लोथाए गॾियूं बानू पारो चंद रोंदियूं रतो जेके धर्म खे अमता थिए बानत ऐं ग़ुलामीअ वारो रस्तो इख्तियार कर ये मस्जिद शरीफ ठही आहे इन मस्जिद शरीफ खे निमाज़ सां आबाद नबी साईं जी की हदीस आहे त क़यामत जे ॾींहुं हिकिड़ा टोला हिकिड़ा वॾा वॾा पेड़ा भरिजी जन्नत में ईंदा पुछियो वेंदो मुझा मौला ये बेड़ा भरजो केने पिया वञनि रब फरमाईंदो ही मुझा निमाज़ी बाला ये बेड़ा ये मस्जिद के होके जन्नत में पुॼंदा अल्लाह साईं मस्जिद जे ठाराईंदड़ निमाज़ पढ़ंदड़ मस्जिद जे पाड़े वारनि खे रसूलुल्लाह जे सॼी उम्मत खे रब आबाद करे वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल मुस्तफा जाने रहमत तेरा सलाम मुस्तफा जाने रहमत तेरा सलाम शमाए बसले हिदायत पेला सलाम शमाए बसले हिदायत पेला सुहानी घड़ी चमका दे
محمد صلاة تنجينا بها من جميع الآفات وتكفينا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك على كل شيء قدير. اللهم رب يسر ولا تعسر. اللهم يا رب بجاه نبيك المصطفى رسولك المرتضى خير قلوبنا من كل وصف وعيننا ومشاعرك ومحبتك وامرتنا على السنة والجماعة والشوق إلى لقائك يا ذا الجلال والإكرام. اللهم ربنا أخرجنا من ظلمات الوهم وأكرمنا بنور الفهم. اللهم استر عيوبنا بسترك الجميل. رب اغفر وارحم وأنت خير الراحمين يا أمان الخائفين يا أرحم الراحمين يا مجيب دعوة المضطرين. إلهي اجب دعواتنا بخصائص لطفك واغفر لجميع جماعة الحاضرين والغائبين. اللهم يا رب بجاه نبيك المصطفى ورسولك المرتضى या इलाही आज जमूनी द्वार में लुत्फ तो और हमारा खुद बनाने मंच को यूं पेश तो या अल्लाह हज़रत हबीब करीम अलैहिस्सलाम चेहरे और तन पाक के मुआबे वली कामिल रब्बानी आलम के सबके सासकी या गुनाह को माफ फरमा या अल्लाह जमात में जो कर्जदार और नौकर माफ फरमा मरीजन को जामत फरमा या अल्लाह जमात को पाक फरमा या अल्लाह फकीर होकर और फकीर को बेचारो खिदमत करे मस्जिद शरीफ या खिदमतगार पाने वाला उन सभी जो पाक हुजूर गौस पाक के दरबार में ही लंगर शरीफ ये सारो हाल मंजूर है